एक और आओगी बाद में। ठीक। एक बै मेरा दादा जहाजगढ़ चला गया। मेला भरया था डांगरां का। हाँ, बड़ा मेला लगता है। आज भी भरे है, बड्डा है मेला। जहाजगढ़ पैदल आना जाना था। जी। ते इब कम से कम जहाजगढ़ तक को डांगर ले लिया, तो 3 दिन तक, 4 दिन तो लाग गए थे, 3 दिन तो जरूर लाग गए थे म्हारे गाम तक आते आते। तो एक जगह रुक गया। अर ईब तो भाई उन्हें कही थी, वा एक बात नहीं है, मांगे बामण के एक बागड़ में कंडे तो सा दिए, है ना? ईब तो सारे का एक कम एक हो रहा है। बिल्कुल। है ना? अर नहीं तो वो उस साइड में बाजरा आए हो था और बहुत खुश्की का एरिया था। जी। और मतलब थोड़ा बीच में, मतलब जब चाल्या, मतलब दोपहरे पाछे लिया हुआ, थोड़ी आगा आंदे रुकना पड़ा उसने। जी। रुक गया बूढ़ा, म्हारा दादा रुक गया। रुक गया तो वो आदमी, बूढ़े का ज्यादा खाणा बाजरे का था। हाँ जी। बाजरे का खाओ। जी। तो उनने फिर भी बेचारे ने, उनने वह गेहूं की रोटी पोई। अर वो अपनी सांझ वाली हो रही थी, जब रोक्या हो, वो अपनी पोण लाग रही थी। तो उन्हें मेरे दादा खातर फिर भी रोटी पोई, गेहूं वाली। अर मेरे दादा ने रोटी दी, रोटी खा ली। जब उन्होंने कह दिया मेरे दादा ने, और नहीं भाई, तो जब वो उसने उन्हें टाल कर दी। फिर वो आ गए और वो आया आदमी हटके, जो जिसका रोक रहा था वो आदमी, मतलब रोटी जो भाई उन्हें कह दिया, वो न लाइए भाई। तो बस फिर वो एक फिर आया और एक बाजरे की ले रहा रोटी। और आगे न्यू बोला, एक या म्हारे आली भी चेक कर ले। तो मेरा दादा न्यू बतावै था, भगवान कसम सुधीर। न्यू बोला, अके ओ उस रोटी में वो देसी बाजरे होया थे। न्यू बोला, वा गेहूं आली भी बढ़िया लागी थी। हाँ जी। न्यू बोला, मैंने खाई वा रोटी, छक लिया था मैं। बोला, फिर भी क्योंकि बाट ताण रहा वा बाजरे पहले हमारा ठाडे मारा थे, वा भी खाई। न्यू बोला, घणा स्वाद आया। जी। ये मैंने सुन रखी है। ठीक। और मेरा अबू दई मैंने सारी आन बता दिया। तो वही बात या है, उन्हें न्यू कही, अके एक या म्हारे आली भी चेक कर ले।